नमस्कार दोस्तों, मेरे यूट्यूब चैनल पर आपका स्वागत है। दोस्तों, आज मैं वशीकरण मंत्र बतात हूँ। जेन भाई वशीकरण करना है, मैं जैसे बताहाँ वैसे करना है। सब ला पहले ओकर विधि सुन ले। तोला लेगना है तीन ठा बंगला पान, तीन ठा सुपारी, तीन ठा लौंग, दो ठा अगरबत्ती जलाना है, पांच नींबू और एक देसी दारू और लड़की के फोटो, फोटो में मतलब ओकर पुतला बनाए, पुतला बना के कुंवारी धागा या कच्चा धागा, वो लड़की और लड़का के दोनों के फोटो ला ओमे से बांधना है फोटो में। फोटो में बांध के ओकर पुतला में से चिपका दे। चिपकाए के बाद एक ठन नींबू काट, नींबू काटे के बाद पुतला में निचोड़ दे। निचोड़े के बाद मैं जेन मंत्र ला बताहाँ, वो मंत्र ला 21 बार पढ़ के ओमा फूंक मारना है। फूंक मारे के बाद तीन ठा लौंग ला नीचे में रखबे, नीचे में रखे के बाद दू ठा नींबू ला अउ नीचे में रख के ओमा बंदन, सिंदूर, मतलब टीका लगा दे। टीका लगाए के बाद वो लड़की के नाम से एक ठन नींबू काट के गोड़ में दबा दे। कहूँ भी रहे लड़की, वो तोर याद में तड़पही। अब मैं ओकर मंत्र बतात हूँ। भीतरगढ़ के पावन बइगा, जहाँ बैठे रकत मौली देवता, इंदल काट कलेजा खाता, सुन वो रकत मौली देवता। बस अतने आय मंत्र है। कोई भी ले वशीकरण कर सकत। जय माँ काली।